यूट्यूब चैनल वाला लोग आवेला तो हमने के प्रयास रहेला कि भाई हलो रोज ये लोग के तेल जरता आ रोज वाला गीतवा गइब तो ये लोग के का पोसाई तेलवे के दाम ना निकली त नया नया गीत गइब तेहू लोग के कुछ पोसाई वही में देखत नहीं कि 2 दिन तू यूट्यूब वाला के बाउल बोल दला जो बोल रहा कि यही लोग से जिहिले लोग के कहले हम यूट्यूब वाला का नहीं खचिन तारा माई के भतार हल तबे तार माई मार्केट में बाड़ी इहे लोग तारा के निकल ले बा मार्केट में ये लोग ना रही तो निकेत के केहू ना जाने ना चिन्ही यूट्यूबर लोग के चिन्ह ल के के कहनी है ना यूट्यूब वाला के बाउड ना बोले हमनी का होता है तो पैसा लेके होता नहीं जा ई लड़का कैसे होता रहा फ्री में उम्मीद पर कि एगो गीत नया गा दी लोग तो हमनी के कुछ 2-4 रुपया मिली न मिली ना मिली हमनी के आज गाँव तंजा सवेरे लोग घरे घरे देखे लगता देखली हम चाहब कि तनी यूट्यूब वाला खातिर तनी ताली होके के चाहिए सब यही पर 100 रुपया दो लोगी तो मिली है 2-4 ना हजार मिली है कि जहिया आई बुढ़ापा निहुर जइबू खोजलो पर नयार खोजलो पना और जितना चिटकुलवा कहनी है बुढ़ारी उतना बाउर चिटकुला हम जानी लेकिन ना लेकिन पहले जवाब दे माता बहन लोग बा तो एकरो लिहाज करे के बा जौना परिवार में वो परिवार के अपन जाने ना तो ये सोच ले कि तो उपेंद्र सिंह के परिवार के हलो हमारे कौन हलो तो यही जो गलती हो जाए यही बात रुआ ठीक कहनी है हमने के भाई हैं जा राउर माई हमार माई राउर बाबूजी हमार बाबूजी राउर भौजाई हमार भौजाई राउर मेहरारू हमार मेहरारू ना मेहरारू ना ना उस सरहज लगी आ जाए दो होकर दो ये दुनिया में कोनो भी काम होला हम पीछे तनी चल तनी काहे खातिर यहाँ के गौले बनी तो जवाब देवे खातिर लेकिन एक बाद फिर नए सुनाए तारा लोग खातिर हमनी के ट्रेन के टाइम चल ये दुनिया में कुछ भी होई तो यहाँ वैला के बाद ना लिखाला ना जन्म ले के पहले लिखा गइल बा कि जाम तक का करब अजीत थल चल हो खब कि अभियंता हो खब कि भोला बाबा हो खब कौनो होके कि पुलिस राय हो खब सब ऊपर से लिखल बा निमन होके बेजाय होके सब भगवान ने करेले लेकिन आज ले दोस्त अपना पर नहीं खले अभी गीत नहीं की गले बात कहले बनी पैसा मिले तो पुरस्कार दिल बनी ट्रम्पिट बजाई ले लयदार बनी नारायण गिरिया के बना कर बैठी सर जी बैठी लीला करेले उहे बाकी हुले लगा दे
मास्टर साहबानी जाफरपुर हजारों